हृदय कमल में निवास करइया, ओ रमन बिहारी, ओ रमन बिहारी, ओ रमन बिहारी जो संसार में रमे हे। कइसे रमे हे? वेदांत की भाषा में अणोरणीयान महतो महीयान, अणु से भी अणु में, महान से महान में जेकर सत्ता है, जो सिया राम मैं सब जग जाने के रूप में आप सबके हृदय कमल में निवास करे, अइसन परमात्मा के चरणारविंद में एक बार पुनः मंडली के साथ सादर नमन। आओ, आप अउ हम समय के सदुपयोग करन और अपन वाणी ला पवित्र करे बर करुणा निधान श्री रामभद्र के निर्मल गुणानुवाद श्रवण पान करन। पूज्यपाद प्रातः स्मरणीय कवि रत्न साहित्य गगन मंडल के सूर्य, कवियों के भी कवि गोस्वामी जी महाराज जी की लेखनी का चमत्कार देखिए। बाबा जी लिखते हैं बालकांड दोहा क्रमांक 25, ब्रह्म राम ते नाम बड़ बरदायक बरदान, रामचरित सत कोटि महा, लिए महेश जिय जान। ब्रह्म, ब्रह्म कथे जगत के नियंता, ब्रह्म कथे जो कण कण में व्याप्त है। ब्रह्म ओला कथे ईशावास्यमिदं सर्वम, सब जगह जो विद्यमान है। अजगर करे न चाकरी, पंछी करे न काम, दास मलूका कहबे, सबके दाता राम। चांटी के पेट भरथे कन भर, हाथी के पेट भरथे मन भर। चांटी ला कन भर, हाथी ला मन भर देने वाला कोन हे? वो ब्रह्म। जगत के नियंता है, सबका मालिक एक। गोस्वामी जी बहुत बढ़िया बात कथे कि राम जो ब्रह्म है, ओकर से ओकर नाम बड़े हे। बस यह बात है का, राम से बड़ा राम का नाम। काबर लिखिस गोस्वामी जी ह? ये काय लिखिस गा? कलयुग में जनम ले लिस गोस्वामी जी, अउ कलयुग में अउ कोई साधन नहीं है, न यज्ञ हो सके, न जप हो सके, न तप हो सके, तो आदमी भवसागर से तरही कैसे जी? हैं? तो केवल राम नाम। कलयुग तरन उपाय न कोई, राम भजन रामायण दोई। ए पाय के गोस्वामी जी राम से बड़े राम के नाम ल बताए। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण में नाम बड़े। कैसे समझे यार? और ये नाम जो है, ये ब्रह्म जो है, जगत के नियंता जो है, वो कैसन है? आँखी में दिखथे भी और नहीं दिखे भी। कैसे समझे यार? मिश्री, मिश्री आपके आगू मारे हे, वो दिखत हे पड़री पड़री, वो दिखत हे काय? साकार हे, काबर दिखत हे? ओकर अंदर मिठास बना हे, वो दिखत हे का? नहीं दिखत हे, वो निराकार हे। मिर्चा लाल लाल दिखत हे, वो साकार हे, ओकर अंदर जो है चरपरा बना हे, वो दिखत का? नहीं दिखत, वो निराकार हे। ये शरीर आप ला डगडग ले दिखत हे, ये साकार हे, एकर अंदर जो आत्मा है वो दिखत का? नहीं दिखत हे। तो अइसने ईश्वर जो है साकार भी है, निराकार भी। संसार के कर्तार का आकार न होता तो उसका यह संसार भी साकार न होता। साकार से जाहिर है निराकार की हस्ती, साकार न होता तो निराकार न होता। अइसन परमात्मा जो ब्रह्म है, साकार भी है, निराकार भी है। एकर साकार भगवान निराकार भगवान से नाम बड़े हे। कैसे नाम बड़े हे, ये प्रसंग विस्तार से चर्चा करबो भजन के बाद। भजन में महामंत्र से भगवान वेद व्यास जी चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण के रचना करिन। जी हाँ, वहाँ एक पंक्ति ये उद्घोष करथे कि सत्यम परम धीमहि, ईश्वर सत्य है। क्या बात, ईश्वर सत्य है। सत्य ही शिव है और शिव ही सुंदर है। इस तरह सत्यम शिवम सुंदरम। ईश्वर सत्य है। सत्य ही शिव है। शिव ही लखन सिया रामचंद्र शंकर हरि। सियावर रामचंद्र की जय। अउ सब बढ़िया हे पटेल साहब। जय मामला में थोड़ी जय लगे। भैया जो न बोले जय, उसकी गठरिया गए। इसलिए जोर से बोलिए जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। हनुमान जी महाराज की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। देखिए, राम कथा सुने के एक सूत्र हमर संत महापुरुष मन बनाए हे। बिना सूत्र के गणित हल नहीं होय, 3 दिन बीत जाय। सूत्र में भैया शानदार माइक चलत हे, नंबर 1, दीपक साउंड सर्विस गुदुम। सूत्र में लाइट जलत हे, सूत्र में भर भर मोटरसाइकिल चलत हे, सूत्र में छक छिक छक छिक रेलगाड़ी चलत हे, हवाई जहाज भी चलत हे, सूत्र में चलत हे। त रामायण बर सूत्र नहीं बनाए हमर सियान मन गा, बनाए हे। का हे? तो नदी में नाव का, शरीर में पाँव का, पूजा में भाव का बड़ा महत्व है। ऐसे ही गले में हार का, घरों में कार का, मंदिर में द्वार का बड़ा महत्व है। ऐसे ही रोटी में घी का, घी वाला रोटी हो तो का पूछना है, बिना दांत वाले घलोक जमा दी, नहीं का? अपन लेके लगे उठा दी। रोटी में घी का, शब्दों में जी का, तीर्थों में शिव का बड़ा महत्व है। ऐसे ही नाश्ते में पोहे का और संग में गरम जलेबी हो गए, का पूछना है? हरियाणा वाले, नाश्ते में पोहे का, दूध में खोवे का, भिलाई में लोहे का बड़ा महत्व है। ऐसे ही होठों पे लाली का, बहिनी हो, होठों पे लाली का, बगीचे में माली का और रामायण में ताली का बड़ा महत्व है। जो जितना बजाएगा ताली, उसका जेब कभी नहीं रहेगा खाली, इसलिए जोर से बजाइए ताली। क्या बात, मजा आ गया। ताली बजाए से तीन फायदा। तुमन आपसी के आदमी हो तो बतात हूँ, दूसरा थोड़े बता दूँ। ताली बजाए से तीन फायदा, जैसे मुड़ी मुड़ाए से तीन फायदा। माइक वाले भैया मुड़ा के देख लेना। मुड़ मुड़ाए तीन गुण, सिर की मिट गई खाज, खाने को लड्डू मिले, लोग कहे महाराज। ऐसे ताली बजाए से तीन फायदा। वैज्ञानिक कारण, ताली बजाए से रक्त के संचार नख से सिर तक पूरा शरीर में होथे। ताली बजाए से जीवन में कभी लकवा नहीं हो, लिख लो स्टाम्प पेपर। ताली बजाए से ब्लड प्रेशर समान रूप से स्थिर रथे। काबर? ये बाबा रामदेव के योग, करो योग रहो निरोग। और ताली बजाना माने एक्यूप्रेशर। जो रोग 5 लाख में ठीक नहीं होय, जो रोग 5 लाख में ठीक नहीं होय, वो केवल ताली बजाए से हो सकथे। तब जब बजाहू तब, ले बजा दे। अच्छा, दीदी मन और जोरदार बजा दे। बच्चों को मिठाई पसंद है, हलवाई को कढ़ाई पसंद है, वैद्य को दवाई पसंद है, दर्जी को सिलाई पसंद है, भिखारी को चटाई पसंद है, पुलिस को पिटाई पसंद है, बहन को भाई पसंद है, सास को जमाई पसंद है। अरे गुदुम वाले दीदी मन ला, भैया मन ला, आदरणीय जन मन ला, हम सबके भलाई पसंद है, भलाई पसंद है, भलाई पसंद है। बहुत सुंदर आयोजन करे हो जी। तब मैं कहता हूँ, आज आपके पावन भूमि में रामायण का राम यही है। समूह रामायण का राम यही है, गीता का घनश्याम यही है, वेदों की यह पावन धरती, अपना चारों धाम यही है। कोई जागे न जागे, मुकद्दर उसका, मेरा फर्ज है आवाज लगाते रहना। सिन्हा जी, के ठन लग गे? छः सात। छः सात का। यहाँ का आयोजक समिति बड़ा तगड़ा है सिन्हा जी, आदरणीय जनक बड़ा तगड़ा है, एक नंबर गाड़ी की व्यवस्था करे हे। अच्छा, कहाँ लेगत हे गा? बाकी धाम कराए लेगत हे ना। अयोध्या में राम मंदिर बनत हे, वहाँ भगवान विराजमान हे, ओकर दर्शन कराए बर लेगत हे। अउ भगवान राम राजा बन गे हे ना, राजा बने रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। राजा बने रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। त अवधपुर का खासियत हे ना? सीताराम जी के प्यारी रजधानी लागे, रजधानी लागे, मोहे मीठो मीठो सरयू जी के पानी लागे, मोहे मीठो मीठो सरयू जी के पानी लागे। सब बहिनी मन बर के ठन बस चलही, लग्जरी बस। दीदी, सब देख के जाना है। अब इनका मतलब बस संभाल के रखो, मोटर गाड़ी कार बस। भैया मन बर के ठन लगही, हैं? दो। आदरणीय जन बर छोटे गाड़ी बनवा दे। तूफान, तूफान, हैं? माइक वाले भैया, ये पाछू मत बैठ जाना, उधर से बस। जहाँ से गाड़ी हे, ये गाड़ी अपने अपन चलत हे ना, एकर चलइया नहीं। अरे, गाड़ी में चालक का, सब्जी में पालक का, अउ रामायण में उद्घोषक भैया जैसे संचालक का बड़ा महत्व। चला के गाड़ी हम लोग वापस, हम लोग फोकट में बैठ के जाना, फोकट में बैठ के आना। सब लोग बढ़िया व्यवस्थित करे यहाँ आयोजक समिति वाले मन ह। गाड़ी जावत हे अवधपुर धाम। गाड़ी जावत हे अवधपुर धाम, चलो ना चला। गाड़ी में कोन कोन बैठे हे? अरे सब संत सुजान मन बैठे, पटेल सब ल बैठा के रखे। सब जावत हावे संत सुजान, चलो ना जिला। चलो प्रसंग में चलथन। गोस्वामी जी महाराज कइसे किहिस जी कि राम से बड़ा राम का नाम, ब्रह्म राम के नाम पर। वरदायक वरदान। का सबूत? प्रमाण का हे? प्रमाण आपके गांव में शुरू होइस हे, लुडुम में। आप रामायण जब शुरू करवाए हो, तो जेन मंडली बैठिस होही, वो कहाँ से रामायण शुरू करिस होही? जेहि सुमिरत सिद्धि होय, गणनायक करिवर बंदना। गणेश जी। पंकज जी, जेहि सुमिरत सिद्धि होय, जेन ला सुमिरन करे से गण में नायक बन गे, वो गणेश जी। पंकज जी, संसार में बताथे भाई, हमर सियान मन ह 33 करोड़ देवता हे कहिथे। तो गणेश जी महाराज जी के पूजा काबर करी होथे? रामायण में काबर नइ कहे जैसे गोस्वामी जी महाराज? एकर पीछे भी राम नाम जुड़े हे। ईर्षा इज्जत से ऐसे बात थोड़े हे का, सब जगह हे का, ऊपर में घलोक हे। एक बार 33 करोड़ देवता मन ब्रह्मा जी करा गिन अउ जाके कथे, "का सियनहा तोर कारबार अलकरहा हे?" तो कइसे? 33 करोड़ देवता मन हमन झगड़ा होत हे। तो ब्रह्मा जी कथे कि तुमन काबर झगड़ा होत हव? अउ ये बात झगड़ा होत हे, इंद्र कथे मैं देवता मन के राजा, मोर पूजा पहिली होना चाहिए। वरुण कथे पानी के देवता ह, मैं बड़े, मोर पूजा पहिली होना चाहिए। पवन देवता कथे मोर बिगन आदमी 2 सेकंड नहीं जी सके, मैं बड़े, मोर पूजा पहिली होना चाहिए। अब बता, ये 33 करोड़ देवता लाइन में लगे हे, वो कहाथे मोर पूजा करो, वो कहाथे मोर पूजा करो। अब काकर पूजा पहिली किए जाय? एक आध झन तो प्रमुख चुन दे जी, जइसे कुटुंब में चलाए बर एक झन सरपंच, ओसने एक आध झन प्रमुख चुन दे भैया, जेकर पूजा पहिली हो। ब्रह्मा जी कथे, ठीक हे जी, एक काम करो, का हम रखत हन प्रतियोगिता, जइसे रामायण प्रतियोगिता, जस गीत प्रतियोगिता, राउत नाच प्रतियोगिता, पंथी गीत प्रतियोगिता, अइसने प्रतियोगिता रखत हन। का के दौड़ के अपन अपन वाहन सजा के जाव, कहाँ ये पृथ्वी के चक्कर लगाए, अउ जे पहिली चक्कर लगा कही तेकरे पूजा पहिली होही। पूजा कराए के लालच कोन ल नहीं हे बहिनी? यहाँ पंच बने बर 5000 नहीं पूरे, सरपंच बने बर आदमी पचासों हजार में फूंक देथे। सब देवता दौड़ी अपन अपन वाहन सजा के, हम अगुवा के आबो तो हमरे पूजा पहिली होही। पाछू म आगे गणेश जी, गणेश जी कथे, भैया मैं प्रतियोगिता में भाग नहीं लेंव। काबर? एक तो भारी भरकम शरीर, अउ नानकुन चोंची मुसवा, मैं नहीं जांव भैया। आप देखे हो, मुड़ भर के गणेश रही, पर मुसवा अतकी बड़ तो रही, नहीं जांव भैया। तब मुसवा से कथे, चल न महाराज, अतिक दिन ले लड्डू खवा, अब काम नहीं हो, कब काम हो, चल न चली हम, जबे जाबे तबे सबेरे, चल न चली। नहीं जांव भैया, कथे मैं जाके थक जाते, तेकर का ठिकाना हे। मुसवा कथे, का बात करथस महाराज, मोर बिगन कंप्यूटर नहीं चले, तोर गाड़ी चल जाही? कंप्यूटर में नानकुन मुसवा रथे ना, हालत माउस, वो नहीं चले, तोर गाड़ी चल जाही? चल के देख, तोर काम कइसे नहीं होथे, चल देखथंव कहिके। तो कह गया, ये बात कब के? ये बात सतयुग के। अभी के ना हे। सतयुग की एक बात बताएं, गिरिजा सुत की कथा। ये बात सतयुग के। त मुसवा म चढ़ के चलिस गजानन। त मुसवा कतिक ताकत गा। ये दे डौंडी में भी सब थक के नी चल सकों महाराज, भले करो तुमन। एकरे पाय कि हम नहीं जांव कि ये लागत भी लेके ते वोट देना दूंगा। पर संयोग देखिए, कहाँ से एक संत हे अउ संत के काम का हे कि भजमन नारायण। वीणा बजावत हरि गुण गावत नारद मुनि चले आवत हे राम। जय सिया राम। त नारद जी ला आवत देखिस ना, तब कथे, अब काम होगे। काबर नारद जी संत हे, अउ संत के बारे में ब्रह्मज्ञानी सदगुरु कबीर साहब जी कथे कि संत बड़े परमारथी, अउ शीतल उनके अंग, अउ तपन बुझाए और के, तो दे दे अपना रंग। इसलिए संतन के संग लाग रे, का होही? तेरी बिगड़ी बनेगी। संत के संग लग कृष्णा, टुप टुप पाँव परी गणेश जी, नारद जी के। नारद जी कथे, "एवमस्तु, शुभम भवेत, कल्याण हो।" कहाँ जात हो जी? पृथ्वी चक्कर लगाय जात हन महाराज। काबर गा? जे पहिली चक्कर लगा कही तेकरे पूजा पहिली होही, अउ मैं बड़ा सधा हूँ महाराज, मोर पूजा पहिली होथे। एक आध ठन शॉर्टकट रास्ता हे? अच्छा, एकदम शॉर्टकट। अच्छा, ये बता कि हमन दुकानदार घर अभी रुके हन, हैं? वो दुकानदार के मकान बड़े कि दुकानदार बड़े? अब पटेल जान, पटेल जी बड़े कि पटेल के घर बड़े? घर बड़े ना हो भैया, पटेल जी बड़े। अइसने संसार बड़े, संसार के मालिक बड़े, हैं? असल में संसार के मालिक बड़े, तो दुनिया भर के कहाँ चक्कर लगा जात हे? संसार के मालिक ल किंजर जाना, तो संसार के मालिक कोन हे? यही पति महीपति कमठपति, गिरि सुमेर मति धीर, अउ सुरपति नरपति नागपति, सबके पति रघुवीर। सबके पति रघुवीर हे, ते रामे ल किंजर जाना, तो कहाँ मिलही राम ह? बैकुंठ में, क्षीर सागर में, गोलोक धाम में। कथे छोड़ ना, जेन काम ला वो नहीं करे, तेन काम ला ओकर नाम करथे, तेन नामे ल किंजर जाना। त ईमान से लिखिस, रामे परे आत्मा अंतराला, अउ मछली के माँ, अउ मुसवा ल कथे लगा चक्कर, सात चक्कर लगे, अउ ब्रह्मा जी कर पहुँच गे। ले गा सियनहा लगा तिलक ला। ब्रह्मा जी चश्मा टांग के देखथे, बड़े बड़े वाहन वाले मन आए नहीं हे, ए चोटी मुसवा वाले के कहाँ लागे? तो उल्टा प्रश्न करिस, अच्छा ये बता तोर मालिक कोन हे? त कहे ना, देवता मन हे तोर समधिया, ऊंचहा कही किसान गा। तो मोर मालिक तो राम हे, तो मैं राम के चक्कर लगा के आत हूँ, हैं? कहाँ पाए राम ला? राम के नाम के चक्कर लगा के आत हूँ। तो ब्रह्मा जी ल मालूम रहिस हे, राम से बड़ा राम का नाम। उही राम के नाम हा अतिक बड़ ब्रह्मा के पद दे। फट से तिलक साट दिस। अब कहि दिस, जा, कोई भी शुभ काम में, बर हो, बिहाव हो, कथा हो, भागवत हो, रामायण हो, गणेश जी पहिली पूजा तोर हो। 6 महीना में बाकी देवता मन किंजर के आइस ना, तो गणेश जी पर दिन बैठे, जेन लाभ कथो, गणपति सेवा मंगल मेवा, सेवा से सब विघ्न टरे, स्वामी सेवा से सब विघ्न टरे, तीन लोक 33 कोटि देवता, द्वार खड़े सब अर्ज करे, जय देव जय देव। अब यहाँ में विचारणीय प्रश्न है, ये बात सबके, सतयुग में गणेश जी कहाँ से जुड़ी? राम से जुड़ी। राम से जुड़ी तो राम के नाम से जुड़ी, नाम से जुड़ी, नाम से जुड़ी तो का बन गए? आदित्य जी बन गए। अब वो सतयुग के बात ला ये कलयुग में घटा के देखथन, फिट होथे, बिल्कुल फिट होथे। जुड़े से कतका फायदा है? एक मास्टर कब मास्टर बनी? बपुरा 12 साल में पढ़ी तब मास्टर बनी। अउ ओकर यहाँ बहुरिया हा पढ़ाई के नाम से स्कूल के मुंह नहीं देखे। तब ओकर पड़ोसी मन कथे, "अरे राम डारे का मास्टरी?" ज्यादा 12 साल में पढ़ी तब मास्टर बनी। ये कहाँ के स्कूल में गए थे मास्टरी में? कुछ नहीं, अपन संबंध ला मास्टर से जोड़ ली। एक डॉक्टर जो है 20 साल पढ़ी तब डॉक्टर बनी, अउ ओकर यहाँ बहुरिया दूसरी फेल है। बुखार के मांगबे जुलाब के दे दे। तभो ले ओकर पड़ोसी मन कथे, "अरे चल ना डॉक्टरी, नहाए जाबो या।" पटवारी संग जुड़ी ते पटवारी मन के नक्शा कसरत पता चल गई। अउ थानेदार संग जुड़ी ते, अरे बाबा रे, थानेदारिन बन गे, इलाका के मालकिन बन गे, अउ कते का धारा लगथे तेकर पता नहीं, अपने धारा धाम बोहा। अउ साहूकार संग जुड़ी ते, साहूकारिन बन गे, ओकर मइके में कोट कोट बुक में लगथे, साहूकारिन जुड़े के सवाल। दूसरा उदाहरण, मैं दुकानदार भैया ले पूछत रहेंव, कहे, "हाँ, साले, नाम पूछ नहीं पाएंगे।" कहे, "भैया, यहाँ दूध का भाव है?" "30 रुपये किलो है यादव," कथे। "पानी का भाव है?" "पानी तो इसने बोरिंग में निकलत हे यादव," कथे। बेचइया मन कइसे करथे? फोकट के पानी दूध में मिला देथे। फोकट के पानी जहाँ दूध में जुड़िस, का भाव मिलथे? 30 रुपये किलो। एक झन ल पूछेंव, "कस रे मंगलू, अभी का बूता चलत हे?" "डेयरी खोले हंव यादव," कथे। "गाय भैंस रखे जी?" "मुर्रा भैंस हे, साहिवाल गाय हे।" "बढ़िया, बेरोजगार हे, अपने काम के।" "कतिक दूध हो जाथे बाबू?" "अउ 3500 किलो हो जाथे यादव," कथे। "सबो बेच डारथव बे?" "50 किलो बेच डारथंव, बाकी के जमो डारथंव," कथे। "कस रे, तो दूध ह 35 किलो होथे, अउ 50 किलो बेच डारे, अउ बाकी तेला अउ जमो डारे, ये चमत्कार कइसे होथे?" तो कथे, "सब दुर्गा मैया कृपा हे ना।" तो का कहना चाहत हे भैया? तब वो कथे, "सिया राम मैं सब जग जानी, अउ बेचहि दूध मिलावहि।" जेन पानी कोई कीमत नहीं हे, जुड़े से दूध के भाव बिकथे। इतना सुंदर आयोजन करे हो भैया हो, केवल जुड़े के लिए। जुड़िए, का से जुड़िए? राम से जुड़िए, राम के नाम से जुड़िए। राम अमर हे, राम के नाम अमर हे। हमू मन अमर होय बर आए हन। त जेन जेन ला अमर होना हे, बस उही ला अमर। कोन ला अमर? जेन ला गणेश जी अमर लिही, तेन ला अमर। ओला अमरत अमरत अमर करे, त तहू होगे अमर। अउ नहीं ते मर। आन साल भले ही तो है ना। मरना भी आपके हाथ में और करना भी आपके हाथ में। बड़ा धर्म प्राण गाँव है कुटुंब, यहाँ भी बहुत देवी देवता है आदरणीय सिन्हा जी। हाँ, हम सबके कर्तव्य बनते हैं यहाँ के देवी देवता मन के अर्चना किए जाए, वंदना किए जाए, ये गांव के रक्षा करे। ऐसन देवी देवता ला मनाना हम सबके परम कर्तव्य बनथे, हैं? आओ, भजन के माध्यम से सिन्हा जी के मधुर कंठ से सुनते हैं भजन।